सुनो के? हाँ, बता। आपने नू बेरा है? हाँ। डिम्पल की बेबे आन लाग रही है आज। किसी बात करन लाग रही सै? इब तो पीछे सी गई है वा की। तो फिर के हो गया? आ जाएगी, मिल जाएगी अपनी बेबे तै, हम भी मिल लेंगे। तू तो इसी बात करे है, जाणू उसकी बेबे लंदन में रहती हो। तो बाळक सै, जी कर गया होगा मिलण का। अरे तो एक दो दिन का होया करे बाळक, अरे महीने महीने रुकी जा, बता कोई मतलब होया? महीने महीने फिर के हो गया, उसका के घर कोनी? 24 घंटे तो फोन पर लागी रही, छात पे बैठी बैठी, हैं? कदे काम का हाथ लुआओ ने। के बात होगी फिर? डिम्पल है ना करण खातर। ठीक कोनी है स्याणी, रिश्तेदारी का बाळक अपने घर में ठीक रहे सै। कोई भी हो सै, किसी और पड़ोसी वड़ोसी का हो कोई, उनके छोरे कोनी ब्याह रखे? उनका ना होगी। अच्छा, किसे के भी साली कोनी, एक इसे के साली सै बस। तो के बात होगी? अच्छी बात करो हो। अर ऊं भी दीपक जा रहा है लेण ने, इब आओगी तो आवेगी। अरे स्याणी हो रही सै वा, समझा कर मेरी बात में, तेरा दिमाग कित चल रहा है? फिर स्याणी हो रही है तो घणा खा सै, दो रोटी वा खाओगी। और खाण पीण की बात कौन करण लाग रहा है? तू उल्टी ना पड़्या कर मेरी बात पे। मैं ठीक कहूँ तने, जमाना के हिसाब देख ले तू। अच्छा, मैं जमाना देखूं? जमाना में छोरी कई कई दिन रुक के जा है, नू कोनी दो चार दिन रुके हैं। और ऊं भी के कमी है छोरी में, ढंग से बोले है, सबसे मिलकर रहवे है, मन लाग जा है सबका। थम तो रहो हो बाहर ने। बेरा किस बाळक के मन में के चाल रहा है, बाळक अपने घर नहीं ठीक रहा है रे। थारे हिसाब तो सब चालण लाग जा ने, तो रिश्तेदारी में कोई आवा जावा कोनी। ठीक सै, तू के मेरी बात ने ऊपर आण दे है? अरे वो बुलाए ली तो आ जाएगी, मैं के आड़े डिखरे लगाऊंगा? तो डिम्पल की बेबे है, कोई और कोनी, चाचा ताऊ की छोरी कोनी, सगी भाण सै उसकी। अरे जद्दे तो कहूँ हूँ मैं। तो उसने नू कह दूँ कि ना बुला, मैं मना करूंगी, उसने अच्छा लगेगा? नू कह दे बेटी, कितने दिन बाण का पार नहीं पड़्या करे। तो डिम्पल भी तो उरे है, किते बाहर थोड़ी जागी। डिम्पल कह देगी, तन्ने कहना जरूरी है? हाँ, डिम्पल कह देगी, वा भूंडी बन जाओ। बेरा नहीं, इब तो आया पाछे उसका जाण जी कोनी करे, के हो रहा ऐसा? किमे बात कोनी, फिर आ जाएगी, उसकी बेबे रह उरे, सीधी सी बात या है। ठीक सै, मैं प्लाट में जाके आऊँ, माथा खराब करना था। माथा खराब होएगा। या गौ माता आगी, रोटी दे दे इसने। देऊँ सूं। कद्दे भी ढंग तै कोनी बोले ने, के बेरा के खाया रहे हैं 24 घंटे। हूँ के जीजा, टाइम तै लेण तो पहुंच जाया कर, आधा रास्ता मन्ने खुद आणा पड़ा है। तो तै भी तेरी भाण ने बताओ फोन करके ने, मैं आऊँ हूँ, मेरे धोरै फोन कर्यो थो? थारे धोरै फोन करा था, थमने उठायो कोनी। ठीक। हाथ में ऐसा एक फोन नहीं आ रहा तेरा। रहने दे, झूठ ना बोला कर, ब्लैक लिस्ट में गेर रखा था नंबर, वो तो काम है ना। साली ब्लैक लिस्ट में गेरण की होगी। इसे जीजे मिल जाए ना, तो ब्लैक लिस्ट में भी गेर देंगे। थारो किमे भरोसा कोनी। भरोसा तो तन्नू भी कोन था, पैदल आ जाऊँ मैं। फोन आड़े उतर दिए तो फट दे ही कर दिया, जीजा मन्ने लेण आ जा। ठीक सै, मन्ने बेरा था पैदल आओ हो थम, जहाज लेके थोड़ी ना आओगे मेरे खातर। अच्छा, मैं तेरे खातर ट्रेन ले आऊँ। रहने दे, मस्का ना लगाओ जीजा तू। पढ़ाई लिखाई सही चल रही है के तेरी? हाँ, पढ़ाई लिखाई ने के हो था मस्त। पढ़ाई करे के, देखिए कदे घर नू कहा पढ़ के आऊँ हूँ। जीजा, इसी फालतू बकवास तो करा मत कर, मैं अपना काम तै काम रखूँ, ठीक है? जीजा ना बताओगे, किसने बताओगे? जीजा ना, देखो, या तो गाबी बाहर आगे खड़ी होगी थारे। हाँ, वेट करा तेरा। हाँ, मेरा वेट है, सिंगड़ पे आओगी। चलो, चलो, गेट बंद कर दूंगा। मौसा राम राम। आगे बेटा। हाँ, ठीक हो? हाँ, ठीक ठाक। घर में सारे ठीक? सिर पे तो हाथ धर दो, तुम तो आशीर्वाद देना भी भूल गए। अरे ले, कितना की आशीर्वाद की भूखी। मैं तो नू बूझूं था, तेरे माँ बाप ठीक सैं, सारे घर ने? हाँ, सब बढ़िया है। अच्छा। के बात में तो नाराज हो गए थमी? ना, नाराज क्यों हो? क्यां तै नाराज हूँ बेटा? तन्ने के मेरी झोटी खोल ली? तो मौसा, मैं थारी झोटी क्यों खोलूँ थी? ठीक है बेटा, मैं तो मजाक करूँ, जा चाय पानी पी ले। मौसी राम राम। राम राम बेटी। डिम्पल, आजा, खुशी आ गई। सही में खुशी आ गई। घर में आते ना रौनक सी आ जा है। ले ले रौनक, तू तो रौनक ले ले। ए, हम भी ठीक सां। चलो बढ़िया। देखिए माँ कितनी माड़ी हो रही सै। माड़ी तो होवेगी, खाती पीती ढंग तै कोनी यार। पहले भी इसी थी या। हाँ, इसी थी। पहला मैं मोटी थी, ठीक। मन्ने तो किते पहलवान देखे नहीं है आज ताई। कोई बात ना, उरा आगी ना, आराम तै खाइए, आराम तै रहिए। और के? ला बैग दे। नू कोनी के चाय पानी पिया दो इसने। मैं पकड़ा के नू कप तले पी कहूंगा ना। तारी तो प्यारी लाग्या करे, तन्ने बेरा क्यों ना अच्छी लागे? लग गई प्यारी। हाँ भाई, तीसरे दिन बुला ले इसने, अच्छा लगे? मैं तो छात पकड़्या दोनों को यार, आजा खुशी, आजा। ना फिर कह दे एक दिन। के कह दूं? भाई, बात बात में समझा दे इस छोरी ने। तीसरे दिन झोला ठाई आ जैसे। तेरी माँ ने कहा करे, बेरा ना के खुआ राख्या उसने। अर घणा एज राखे उसमें तो। न्यू ही राख्या रे, माँ बाप तो एज सारे बालकां में। अर मैं के कह दूं माँ ने, हैं? अच्छा ना कहो तो जा, तू माथा खराब करे तू। महाराज घर में कोई मेहमान आ जा, थारा माथा खराब हो जा, तम भी ना जाया करो किसे का। दो दो महीने मेहमान होया करे, मेहमान होया करे एक दो दिन का। आ जा तीसरे दिन बैग ठा के, कहूँ तो बुरा लागूं सारे ने। दोनों माँ बेटे एक से हो रहे हैं। और बता बेबे, घर में माँ बाबू ठीक सै? हाँ बेबे, सही बढ़िया है वे तो। और बता दे तू, तेरी पढ़ाई के बारे में, ठीक चल रही है? पढ़ाई तो सही है, चल रही है। तन्ने बेरा ही तो माँ बाप का कई बार छो में आ जा फालतू में, न्यू कहूँ तू यो काम ना करे, हर काम में ना न्यू कर काटन लागे। पहला तू थी तो तू मेरी मेर ले लिया करती, इब तो सुनाते ही रहे 24 घंटे। कितना ना सुनांदी, फिकर हो जा सै उनने। तू भी सीधी जाया कर, सीधी आया कर। तो मैं सीधी ही जाऊँ हूँ, फिर भी बीच में टोकता रहेंगे, न्यू कही इस काम में इतनी देर क्यों ना लागी। कई बार तो बस भी तो लेट हो जाए। तो बस तो लेट हो जाए, फिर फोन करके बता दिया कर, अक माँ लेट हो जाऊंगी आज मैं। फोन है ना, दिन में यूज कर ल्या तो बैटरी कोनी रहती। क्यों यूज करया करे तो तू फालतू का फोन, मेरे न्यू समझ में ना आ रही। तो रील देखते रहा बेबे, तू भी छो में आण लागी, तन्ने तो बस्ती में हो रही। हाँ, तो बस तो इसी कारण तो छो में आवे है वे, रील देखे जा तो न्यू सोचे पढ़े तो कोनी छोरी। पढ़न लाग रही, कॉलेज में तो पढ़वे हूँ। इब किताब ले आई सै अपनी? एक दो किताब पढ़ी होगी, फोन में तो पढ़ लूंगी और। हाँ, तो पढ़ लिए, ठीक है ना, तो मेरे घर फोन आ जाएगा बाबू का, न्यू कह देंगे इसने तावली खंदा दे, और मैं न्यू सोचूं उरे रह जा तू थोड़े से दिन। रोक ले बेबे, उठे तो मैं तान्या तो बस्ती आई हूँ, नरे सुना दिन में रात। तो कितने एक दिन डटेगी उरे, जाना तो पड़ेगा। तो तू समझाओगी नहीं तो माँ बाप ने तू भी तो समझा सके है, तेरी तो मानना है। ठीक सै, अर रही ना तो तेरा जीजा ने कह देंगे, जब तू जावेगी ना, मैं भी तेरे गैल चाल पड़ूंगी। चाल पड़ी ना, तन्ने बेरा है। अरे न्यू बता, के खावेगी? ले तेरी खातर बना दूं। मैगी खावेगी? हाँ, मैगी बना दे। हाँ, बेरा था मन्ने, जद तो मन्ने मंगा के धर रखी मैगी। फिर तो ठीक सै। चा पानी किमे नहीं पीना, सीधी मैगी खावेगी? चा पानी किमे ना पी, चा छोड़ रखी मैंने। अर तेरा मौसा किमे कहा था ना, बुरा ना मानिए। मौसा तो न्यू कहा था, बेरा ना म्हारी के झोटी खोल लेगी तू। मजाक कर रहा था तेरे गेल। बेरा ना थारे कसूते मजाक सै। ऐसा है दिमाग। प्यार तै तो बोलन तो रहे, सीधे झोटी खुलवा। ए, के हो गया फिर? तेरे में भी लखण कोनी, तू कम बोल्या कर। मन्ने किमे जवाब ना दिया, मैं चुप थी। फिर खुद ने कह दिया, मैं तो मजाक करूँ था। फिर मैं भी साई मजाक करके कह दूंगी, मैं भी मजाक करूँ थी। शहर का अर गाम का फर्क हो सै। फिर फर्क हो तो थोड़ा कंट्रोल में बोलना चाहिए नी इंसान ने। या ए तो तेरे में कमी सै, तू चाहवे और तो कंट्रोल में बोलना है, अर तू कितनी बोलण लाग रही है। तो मैंने के, मैं सिर्फ बातां का जवाब दूँ हूँ। हाँ, बातां का जवाब देना जरूरी ना होता, चुप भी रहा कर। अर ले आराम कर ले, मैं बना के ल्याऊँ मैगी तेरी खातर। ठीक है, फ्रिज पर फोन धरा है, फोन दे के जाइए। हाँ, फोन चाहिए तन्ने तो। तो ये बैटरी खत्म कोनी हुई उसकी? तो मैं चार्ज लगा लूंगी, तो घर पे ही। मैं ही लगा दूंगी चार्ज। आँख मीच ले तो को देर। ठीक सै। यो लाग जाएगा तेरा, मैं लगा आऊँ सूं। लेट जाओ रे। तेरी छुट्टी छाट्टी खत्म कोनी हुई खुशी? क्यों जीजा, तू तो मन्ने भेजण में लाग रहा है। तो कितने दिन हो गए? क्यों, तन्ने सुहा ना रही क्यों रे? अरे सुहान ने के घर है, यो भी तेरा रे, न्यू है, ध्यान रख पढ़ाई का भी पूरा। अब पढ़ाई का तो ध्यान है, ग्रुप रहे फोन में। उनमें तो देख लूं के मैसेज आओ, के मैसेज ना आता। तो अर न्यू बता, तू मन्ने घुमाण ना ले गया? घुमाण ना रहण दे, घुमाण कित जाएगी? करोल बाग थोड़ी है यो। करोल बाग कोनी के आसपास का एरिया में घुमा ल्या। के करेगी घूम के एरिया में? क्यों? तेरी बेबे तो बूझिए कदे ले गया हूँ के। कदे ले गया? बेबे ना ले गया, साली तो ले जाए इसके। कितना लग रहा है? किमे ना बाबू, आ जा। हैं? और तू क्यां खातर बैठी इसके धोरे? तो मौसा के बात होगी, बैठी तो हूँ। तेरी बाण धोरे बैठा करे ने, इस धोरे के खातर बैठी है? तो 2 मिनट बैठ गई तो कोई गुस्सा क्यां करे बाबू, बैठ जा आराम तै। वही बतलाओ थी यहाँ से खेल। के बतलाओ थी? ब्याह की बतलाओ थी? बतलाओ थी। ब्याह की भी बतला लेगी, के मैं बताएगा, भाई थोड़ी लागूं। चल खुशी तू भीतर। के बात होगी बाबू, क्यों छो मारे हो? खामखा बाबू छो दोनों आड़े गप्पे मारे बैठे बैठे बेटा, के मतलब होया बता? तो बाबू के हो गया, घर में माणस है तो बात तो करी ए जागी। बेटा तू समझती कोनी। आए खुशी, के कह दिया तन्ने तेरे जीजा तै? कुछ ना, मैं तो घूमण की कहूँ थी कि मन्ने आसपास का एरिया में घुमा लाओ। बता, यो घुमाई ले आओ इसने। तो? इसने घुमाओगा कि तन्ने घुमाओगा? तो बाबू आप गलत सोच रहे हो, के हो गया, जीजा लागे इसका। कह दी बाबू, ये बता। बेटा, हमने अच्छा कोन लागे यो सिस्टम, हम पुराने आदमी। तो बाबू किसे ने किमे कह दी के थारे तै जो छो में हो रहे सो? ए, किसे ने कोनी कह, किन्ने कोनी कहा यार, यो दिखण लाग रहा है मन्ने। बाबू जो आप डर लगा रहे हो ना मन में, इसी कोई बात कोनी। ताऊ आपका बेटा ठीक सै, ताऊ मेरी बेबे ठीक सै। नॉर्मल बात करण लाग रहे थे एकदम। बेटा, लोग सौ बात बनावेंगे, मेरी बात नै समझ नहीं रहे तम। तेरे के लिए अच्छा लगे यो जांदा, इसके लिए अच्छी लगेगी जांदी? बाबू, एक बात बता, जब मेरे ननद होए तो उसके गेल नहीं जावे? ननद की अलग बात हो, साली की अलग बात हो बेटा, किसी बात करण लाग रही तू भी? अरे समझ की बात हो बाबू सारी तो। तो लोगां की समझ कोनी भाई इतनी। मन्ने तेरी ए कोन लागदी। हाँ तो मेरी तो आप पे कोन लागती, अच्छी कह दी हूँ तो मैं। लोगां ने के कह के आवां, जद म्हारे घर में ही नू सोचण लाग रहा है। बाहर लिकड़ती नू ने साली ने घुमाण लाग रहे सै, मैं के जवाब दूंगा? तो नू कह दे बस आ रही है घूमण तो घुमा दी, क्या दिक्कत होगी? ये पीछे से भी आई थी जब भी कह थे लोग, मन्ने देणा जवाब लोगां ताईं भाई। तो मौसा, लोगां का काम तो भोंकणा हो, भोंकते रहे वे तो, उनकी मानोगे तो घर में नाश होवेगा। बेटा, म्हारा घर में नाश कोनी करणा हमने। तो अच्छा, म्हारा दो चार कोनी ले दे के एक छोरा है। तो बैठ जा आराम तै, क्यों खामखा गुस्सा, कित्ते का गुस्सा कित्ते तार दे है। तेरी माँ कित बड़गी? ले जा भीतरां ने। चल। अच्छा, वो तो भीतरे पड़ी रहे है। तोर लिगा नहीं, आ जा, और बैठ जा। बैठ जा। अरे तेरे ताईं कई बार कह रखी है मन्ने। के बाबू बता, चली जाएगी दो चार दिन में, क्यों उसने जी ना आ रहा है? 15 दिन तो हो गए इसने आई ने, और के दो दो महीने रुक्या है के साली? पाँच पाँच महीना भी रुकै है साली तो। हाँ, तन्ने रूल काढ दिया यो, हमने तो इतने बूढ़े हो गए, हमने तो कोन देखी कोई साली रुकती। के बात होगी, क्यां तै चिल्लाण लाग रहे हो? अरे सुन मेरी बात, अरे घुट घुट के बतलाण लाग रहे हैं। किस तै? खुशी तै। फिर के हो गया, घर में ही तो है। इतना डिम्पल तै तो कदे ना बतलावे हो, मन्ने तो देख्या कोनी आज ताईं। तो के बात होगी, साली है इसकी, बात कर ली तो किमें बिगड़ गया? अरे लोग जो है ना सौ बात बनावें एक बात में तै। कैमरे लाग रहे के किते, लोगां की इतनी परवाह करण लाग रहे हैं, अपणे घर में हम किम्मे करां चाहे। फिर नू करो, घर में कुआ खोद लो, पाणी लाण की जरूरत ना पड़ेगी। हाँ, उल्टी बात आई जा है इनने तो। बात आई जा, मेरी सारी उल्टी लागे तमने। अरे नू कुआ है, पंचायती आदमी हम बैठे हूँ, ये सी कहाँ के वे? अरे पंचायती होण तै बेटर लागे है, अरे करा थोड़ी हूँ मैं कोई। आए माँ। हाँ। वा खुशी तो नू कह सै, कह दे जीजा ने मन्ने छोड़ आवेगा आज, रूसगी वा तो। रुसेगी, इन्ने बात ही इसी कही है। भाई रुसो तो 14 बर रुसो मेरी तरफ से, सुनगी बात? बाबू, मेरा बाबू का भी फोन आया था, अर जे इब खंदा दूंगी तो नू कहेगा, चौधरी तै बात करवा, के बात होगी, के खोट कर दिया छोरी ने, फिर के कहोगे? बेटा, खोट करण का ना होंदा, दिखण का होया करे, सुनगी? तो गलती है के इसकी? इन तै नी बतलाओगी तो पड़ोसियां तै बतलाओगी, थमने वो भी ठीक ना लगेगा फिर। ठीक सै, तमने किम समझ में आंदी कोनी कोई बात। हर टाइम है ना, उल्टा ना सोचा करो। मन्ने अच्छा कोन लागे नू। आपने तो मेरे के अच्छा कोन लगेगा। बाबू, ना तो माँ का टाइम, ना मेरा घर का काम में टाइम। इब बाहर जाणा हो खुशी ने, तो थारा बेटा ही तो लेके जावेगा। हाँ, यो फजूला है बस। और थारे घर भेज दूं इसने घूमण खातर, अच्छे लागोगे? फजूले लेके जाया करे, हैं? और किसने कहेगी तो काम? के काम के थी सा? मन्ने कोनी कहा मौसा यो काम मेरा करवा लिया। हाँ, थम जाओ इसके गैल। देखे ना इसे। क्यों? बात मेरी तो बेटी लागेगी बराबर में। ये नू कहें लोग जीजा साली घूमे हैं, अपना जीजा ले रहे हैं। बाबू, एक बात बताऊं, मेरे कानी देखो, जब मैं मेरा भाई गेल जाऊं ना, तो माथा पर नू ना लिख रहा कि मेरा भाई लागे है। लोग तो जब भी बात बनावें, लोगां की ना सोचा करो। बेटा, एक बात बताओ ने, इसका तो आड़े गाम राम में सब ने बेरा, इसकी साली है खुशी। तो उनका साली कोनी के, अक आंदी कोनी उनका घर न कदे, वो कौन माँ की कोल ल्यांदे। इतनी इतनी कोई कोनी आवे भाई, जितनी या चक्कर काटे सै। बाबू ठीक सै, मैं मेरी बेबे ने समझा दूंगी, मजाक करण की टाल कर देगी, पर इब खंदाऊं कोनी बाबू। ए, मेरी बात सुन, वा छोरी रोवे, उसने चुप करवा ले एक तो। चल। इब होगी खुश, हैं? तो मन्ने इसा के कह दिया, रोण लागी? बालक सै बेचारी वा। बालक सै। देखे कोनी किमे, कोई दिन आवे है, ढंग तै भी ना लेण दे सांस। ले सांस ले ढंग तै एकदम। साल में तो 6 महीने आड़े रहे या। तो के है, थारा आगा का खावे है के वा? इनके घर में काम कोनी किमे। फिर? थोड़ा बहुत अपनी माँ का हाथ क्यों न बंडवावे? रहण दो, सब किमे आवे छोरी ने। हाँ। बस नू है, म्हारे तै भी मोह है, ज्यां तै आ जा है। हाँ, देखो मैं इन्हें सब किमे आवे सै, ठीक है तू। रहण दो, अपनी सोच ने ना अपना पास ही रखो। घटिया सोच सै भी, किस जमाना की है सोच या? जमाने की है, मेरा ना समझ में आओगी नहीं कि मैं कह दूं तो माँ बेटे सर पाँव सैं, बहू और बोल रहे हैं, बता, आज तक कोनी मिले मिले सामी। खुशी, बेबे, छोड़ इस बैग ने। क्यों, मैं जाऊंगी, मेरे बस की कोनी इतनी फालतू की सुननी। ए, कोई बात ना, बूढ़ा आदमी सै, कह दी होगी। मैं माफी मांगण लाग रही, आगे तो कोन कहवेगा। ना, आगे भी दोबारा कहवेगा यो, इसके लखन दिखण लाग। देख क्यूकर बोलण लाग रही है। कित फोन मिलावे है? पापा कने मिलाऊं। ना, कोन मिलाना, छोड़। मैं बात करूंगी, कोन जाणा तने, देख। फिर आगे फिर कहेगा किमे न किमे। ए, किम्मे कोनी कह, तू थोड़ी आराम तै बोल्या कर एक तो, ठीक है? तो गलत थोड़ी ना थे, किमे गलत बात थोड़ी ना करां थे। बेटी, के बात होगी? कोई बात कोनी, बड्डे हैं, कह दी दो बात, सुन ले तू भी। और के, माँ ने भी समझा दे। गलत हो तो चार बार भी सुनो, बिना गलती कौन सुनेगा? ए, उनका दिमाग इसा ए है, समझा कर। आई हूँ उस दिन तै न्यूए लाग रहे ताने पे ताने मारण। हमने तो किम्मे कोनी कही। तम ना कहते कुछ, मौसा सारी कसर पूरी कर दे है। कोई बात कोनी, बुड्ढा दिमाग हो रहा है। देख, मेरी बात सुन बेबे, किमे तो बाबू भी ठीक कह है, बाहर का कोई आ जा तो वो नू सोचेगा और ए किमे बात है, वो नू ना सोचे कि तू बालक सै। तो आराम तै बात ही तो करां थे। ए, वो तन्ने बेरा है, इनका बोल किसा है। कह दी, कुहा दी, छोड़ दे ने। के छोड़ दे ने, मैं घर ना छोड़ा ना, क्यों खामखा खुद के घर में कलेश करण लाग? कितना कलेश ना हुंदा। अर तू नू बता, तन्ने बाजार में जाणा है ना, मैं भेज दूंगी, ठीक? चली जाइए, किमे ल्याणा हो वो ले आइए। डिम्पल के साथ चली जा, घणी दिक्कत आवे है तो। हाँ, आपां तीनों चाल पड़ांगे। ठीक है। ठीक सै ना, इब मुंह बासी ना करया कर मिनट मिनट में। तो कह दी, मैं तो ना कह, तन्ने बेरा फिर मैं जवाब दूंगी सीधा। ओहो, के कहूँ मैं? बस कर, चुप हो जा। मैं न्यू ही तो राख रही हूँ इसने, देख इसकी भी जबान डटे कोनी, अक किमे सीख लेगी उरे रवेगी तो। तो सीखण तो लाग रही। के सीखा है, नू कह सै मैं उल्टा जवाब दूंगी, बता, इतना बचपना है। कोनी सुनूं मैं फालतू की, ठीक है, तन्ने बेरा अच्छी दाम ते। ओ। तेरी मौसी के सोचेगी, इब चुप हो जा अर बैठ जा, रोटी घाल के ल्याऊं। म्हारे कानी देख ले, हम भी ना बर्दाश्त करां हां, क्योंकि इनका बोल ही इसा है। मैं ना खाऊं। पुरानी सोच के आदमी नू ही कह दिया करे। तो इस सोच ने सुधारो ना। हम सुधारांगे, टेम लगेगा, और तू भी सुधारण की कोशिश कर खुद ने। खुद मैं सुधारे तो रही हूँ, और क्या हो रहा है मेरे में? थोड़ी कम बोल्या कर तेरे मौसा के स्यामी, न्यू कहूँ हूँ। ठीक, मैं बोलण की टाल कर दूंगी। अब बोल, अच्छे से बोल, कौन मना करे है? बातें थोड़ी ना मारूं मौसी। तो उल्टा जवाब नहीं दिया करे, डिम्पल सही कह है। ठीक। और यो फोन तो मैं मेरे धोरे धरूँ ना, तो या फिर फोन मिलावेगी घर ने। पाछे मिलेगा, रोटी खा ले पहले। मैं रोटी कोनी खा रही, जाओ। क्यों ना खा? ले। कसूता ही छो भरा है इसमें तो। मन्ने जब तो राख राखी, माँ का फोन आया था, नू कहती, ढंग से बोले है के वा, बहुत करड़ा बोल है, नू बोली, इसने समझा दे। जब तो सुखी पड़ी सै इतनी, किसे का कह्या ना माने है तो। ठीक सै माँ, बाबू ने भी कह दिए, कदे अफसोस कर जा, छोरी की मेर ले ली। मैं कह दूंगी, कोई बात कोनी, तू चिंता ना करे। मैं उसको रोटी घाल दूं। ठीक सै। इब पड़ गई आपके कालजे में ठंडक। के कर दिया हमने इसा? के कर दिया? नू थोड़ी सुनाया करे, बालक सै वा बेचारी। अरे बालक तो सै, म्हारी बालक सै जदे तो कहूँ मैं या बात। हाँ, कह है, अपने घर में बैठे थे तो के बात होगी? घर में बैठे थे स्याणी, वो तो नू कहती, मन्ने पार्क में घुमा ले किते। तो जीजा लागे है दीपक इसका, जीजा नहीं घुमावेगा तो कौन घुमावेगा? ठीक है। हाँ, ठीक कहूँ सूं। अर थम के जाणो जीजा साली का प्यार ने, थारे तो साली थी ए कोनी। फिर तेरी माता ही कही दो चार जाम ले। बकवास ना बंद करो, बुढ़ापा आ रहा है, के बोलण लाग रहे हो? तो के बात करे तू बता? के साली ना करे है? मतलब मैं गुलछर्रे उड़ाऊं कोई? मैं वो ना कहती, मतलब आप समझते नहीं इस बात ने, जीजा साली का रिश्ता के हुआ है? तेरे बाण और भी थी, चाचा ताऊ में। हाँ। फिर? फिर कौन सी वे आया करती, अर कौन से तम जाके बैठे रहा करते उनके? तो इसी बात ना होया करे, इतने दिन पार ना पड़या करे। और ठीक सै, तन्ने राखणी तो राख ले, मैं तो बोलना बंद कर दूंगा बिल्कुल। मुंह के चेपी ला लूं। चेपी लगाण की कोनी कहती मैं, बोलो, बालक है, ढंग से बोलो। इसी बात बोल दी, बेचारी दिल पे लेके बैठ गई वा। अरे मन्ने कौन सी गाल बक दी? ना, इब वा एकदम चली जाती बैग ठा के ने, के जवाब देते आप उसके घर क्यां ने? हैं? क्या के कहूँ है? ठीक सै भाई, बालक इतने दिन रह लिया, जाओ अपने घर में। हैं, बेइज्जती म्हारी थी इसमें, के सुहाई कोनी आ छोरी, दो टूक ना मिले इस घर में। अरे बेइज्जती बाहर होण लाग रही, लोग कहण लाग रहे, पिछली बार भी कहे थे मन्ने। के गली में खड़ी होकर नाचे सै या, उल्टी बात करण लाग रहे हो आप भी। अर म्हारे घर में दीपक ए है छोरा तो। लोग है ना, एक बात की तीन बात बना दे हैं। लोगां का काम है भोंकण का, भोंक करे जांगे, वो हमने खाण ना दे के जाते। तू तो हर घर में पड़ी रहे, आदमी में तो मैं जा सूं, मन्ने कैसे? बोलण दो फिर, आप जवाब नहीं दे सकते। म्हारे घर की बात हम तो रखांगे, म्हारे बालक। थम कौन भाई? हाँ, सबने दो। हाँ। ठीक सै, दे दूं आगे तो। कहते हैं भाई, हमने तो गोद ले लिया रे। बस, हाँ। ठीक सै। बोलते हैं ना, मुंह दुखे है ना फिर। ठीक सै तो। ठीक सै तो। समझे कोनी। आगे तो किमे ना कहियो छोरी ने। कोनी कहूंगा। और खुशी ने कह दिए, नू तेरा मौसा तो नू बंडी जा। नू देख्या करे, बड़ा परिवार की छोरी सै ये। ठीक है, डिम्पल ने दाऊ बसा राख्या है घर, और इसे संस्कार ना है इन बालकां के, ठीक है? ठीक सै, आगे तो किमे कोनी कहूँ मैं। फायदा में रहोगे, ना बोलोगे तो। मेरा सर में दर्द हो गया, इतनी देर होली भोंकती आनी, और तेरे समझ में आवे कोनी, चाय कप बना ले। हाँ, मैं ही बना के दूँ चाय बीबी। और दीपक ने कह दे आग बना देगा, वो खबर लेगा। कह दे भाई, बुरा लग गया। कित ओड़ जा बाबू? कित गया था तू? अरे मन्ने भेज्या किस काम खातर था, तू कित घूमे है? अरे इसने कित ले गया था? मौसा, हम बाजार में गए थे और रास्ता में जीजा मिल गया। और के? फिर मैं एक बार घर ना छोड़ आऊं। ईब नु कह मैं बाजार में गए थे, नु कह रास्ता में जीजा मिल गया। बाजार में गई थी और जीजा रास्ता में मिल गया। फिर नु बोला, "चल घर ने छोड़ दूंगा तने।" देखिए बाबू, कितना सामान है, दुखी हो एकली। घणा स्याणा ना बने। बाबू आगे स्याणपत ना चल्या करती। के कर दिया ये? मौसा, के स्याणा बना था मैं? डिम्पल ने क्यों ले गया? बाजार में मैं सिर्फ अकेली जा रही थी। एकली जाण जोगी हो रही है बाजार में तू? एकली जा रही थी बाजार में। जीजा ना भेजो तो अकेली जाऊंगी। चुप चाल ले घर ने, चलो। आऊं मैं पीछे पीछे। ठीक सै बाबू। ठीक सै बाबू। आया ठीक आला। शर्म भाज रही इसकी जमा ए। अरे सुने है के? किन्ने जा? के बात? के हो गया इब? एक बात बताऊं? के? ये दीपक अर या छोरी के करण गए थे बाजार में? सामान लेण गए थे। अर वा नु कहे मैं एकली गई थी, राह में जीजा मिल गया मन्ने। हाँ, तो फिर डिम्पल की तबीयत खराब हो रही थी, मैं कहा भी मैं काम कर लूंगी, तू चली जा, ऑटो में बैठा दी थी मन्ने यहाँ। तन्ने बताऊं ना बात? हाँ। मेरी बात ने समझ ले तू। ये छोरी ने गेली नहीं भेजेगी दीपक है। तो के बात होगी, कौन जाओगा इसके गैल फिर? अरे राह में दांत पाड़ते हैं तो दोनों, मन्ने देखे स्कूटी पे बैठे। फिर हांसे तो थे, किमे और थोड़ी करे थे। तेरा तो हो लिया दिमाग खराब बुढ़ापा में। स्याणा, मेरी बात सुन एक तो, या छोरी जाण पे ही, मैं कहा सामान लिया होगी, एक आधे सूट सै, और जो इसने पसंद था सामान वो लिया ही होगी। डिम्पल, के बात होगी बाबू? ये छोरी का सामान लिया इन्ने? हाँ। इन्ने चुपचाप भली बात इसने घर ने भेज दे तेरे, बढ़िया रहेगी। बाबू, मेरी बात सुन तसल्ली तै, वो गाम में जाके आणा है, आपां जा आवां सां, फिर भेज देंगे इसने घर ने भी। ठीक सै, गाम में चले आओ वो काम करके, और छोरी ने भेज दिए बेबे। तो और क्यों रे बसेगी, जा तो गी है या, थम तो कती। तेरा तो दिमाग हो लिए ढीले जमा नट। बाबू, छो में क्यों आओ हो, बीपी हाई हो जाएगा। अर वा एकली ए गई थी, थारा बेटा तो रास्ता मिल गया, छोड़ के आ जाके उसने न्यू एकली ने। या नु कह दोनों बाजार में गए थे। ए भगवान। बाबू का तो दिमाग फिर लिया माँ। बोलां के हाँ, सुने के है बाबू ने। ठीक। बाबू, आप बैठो, मैं चाय बना के ल्याऊं। कोनी पींदा चाह मैं, पिया उनके बैठक में। ठीक सै बाबू। छोड़। और सवेरे जल्दी तैयार हो लियो। ठीक सै बाबू, इब छो ना करो तो। हाँ, मैं तो बोलूँ तो भी छो लागे तमने। बेरा ना माँ, किसी सोच है बाबू की, कौन सिखावे बाबू आपने ये बात है? कोई कोनी सिखांदा, इतना ज्ञान तो सै मन्ने। बैठे है ना एक धोरे, रघबीर कोनी है, उसके धोरे बैठे है, वो भी लुगाई जिसी बात करता रहे है। हाँ, रघबीर की मान लूँ मैं सारी बात। और के? कोनी दिखता? ना पहले कोनी थे थम इसे, इब किस तरह होगे? मन्ने के बेरा कोनी, कित बैठो, कित ना बैठते। ठीक सै, पांडा छोड़ोगे? थम छोड़ दो पांडा। हम छोड़ दो। आ जाए। अरे चालो कोनी के, थारा सिंगार ए पूरा ना होंदा, 12 बज लिए। आगी तो बस। आगी तो बस। कै बजे कहण लग गया था, लिकड़ना ही कोनी घर तै। बस। कित गई डिम्पल? ए भगवान, खा लिए भाई। बेटी, देख, हम जा के आवां हाँ, तो सांझ तक ही आवांगे, तू घर का ध्यान रखिए। ठीक है मौसी, मैं रखूंगी ध्यान। खुशी, हाँ। रोटी बना दी सै, खा लियो टाइम पे, है? ठीक है बेबे। अब दीपक आया पाछे, उसने भी खुआ दी रोटी। बाबू, किते कोनी जा रहे वे, तो इब जाएंगे। ठीक सै तो। और के, और कोई आ जाए ना तो बता दिए, गेट ना खोलिए। ठीक है। हाँ। हाँ, बंद रखिए बेटा गेट ने। ठीक है मौसा। और फोन कर लिए, बात करनी हो तो तने। किमे काम होगा तो मैं कर लूंगी। हाँ, कर लिए। ठीक सै, आ जाओ। वो बैग तो ले लियो, नू ही चालोगे। ए भगवान। जल्दी से जल्दी करियो। जल्दी आ जाओ। आ जाओ जल्दी, मैं बाट देखूं बाहर। चल। कितनी तावल आ रही है, टूटन देख के तावली आओ, ठीक सै ध्यान रखिए। और पढ़ लिए थोड़ी देर। ठीक है। ठीक सै, आजा, क्वाड़ बंद कर ले। खुशी। हाँ जीजा। मैं बाहर ने जाके आऊँ हूँ, ध्यान रखिए अपना, ठीक है? ठीक है, थारी तबीयत ठीक ना लाग रही, के बात? तबीयत कोनी, बेरा ना, रात का एक तो सर में भयंकर दर्द हो रहा है और गर्मी ही लागण आ रही है। फिर रेस्ट कर लेता था मैं आज। रेस्ट? तने बेरा ना बाबू का दिमाग किसा सै। रेस्ट, घर ना रह गया ना तो मेरी तो देखी जाएगी। तेरी जान नै रासा हो जा, ठीक है ना? तो कोई बात नहीं, अब तो जा रहे हैं, रहने दो, उनने के बेरा लागे। सीसीटीवी छोड़ राखे उनने, के बेरा कड़े तै कौन सी बात करेंगे, ठीक है ना? ठीक है, ध्यान तै जाइयो। तेरे खातर किमे ल्याणा हो तो बता, बाजार में तो। ना जीजा, मन्ने कुछ ना चाहिए। ठीक है, ध्यान रखिए तो अपना। ठीक है। जीजा, जीजा, के हो गया? चक्कर आ गए। चक्कर आ गए, फिर डॉक्टर कै चालूं ना? डॉक्टर कै कोनी जाण की हिम्मत है। तो मैं ले चालूंगी तमी ने। बाबू धोरै फोन कर दे एक बार, मेरा फोन लाइए। बाबू आवेंगे, इतने में तम तबीयत और खराब होगी तो? किमे कोनी होवे है, बात बनावेंगे, रहण दे, उन तै बूझ ले किस टाइम आवेंगे, बाद में चाल पड़ांगे। जीजा, मैं ले चालूंगी थमी ने। तू कुकर ले चालेगी, तन्ने के स्कूटी आवे है? आवे जीजा मन्ने स्कूटी चलाणी। चालो। ठीक है। आराम तै। आ जाओ, सांझ होगी कती है। सांझ होगी, क्वाड़ तो खुले पड़े सै। नू कही थी छोरी तै बंद कर दिए। देख, भीतर नै होंगे। खुशी, खुशी। ए माँ, माँ, देखूं सूं। देख डिम्पल। सो गई हो कदे। पैरां में दर्द हो गया, पैदल चाल चाल कै नै। और घणी दूर पड़ जा बस स्टैंड। हाँ डिम्पल। बाबू, खुशी तो भीतर कोनी। खुशी कोनी? ए है, और मन्ने फोन मिलाया था थोड़ी देर पहले, उसने ठाया भी कोनी। कदे घर नै तो नी चली गई है रूस रास के? ना, उस टाइम कह के नी गए थे घर नै रहिए? कही तो थी माँ, मेरै तो चिंता हो रही सै। फोन कर ले ना माँ एक अरे बार। मैं कहूँ था ना, देखा ना, वही बात बन गई ना, के बेरा कित ऐश करदे हांडे है। फोन कर ले माँ एक बार। फोन कर ले। कोई बात ना बाबू, फोन ए, कोई बात कोनी लागदी तन्ने तो। बंद आवै फोन। बंद आवै, बोल। आगे माँ, दोनों जने। आ लिया, कित गए थे धक्के खाण नै? धक्के थोड़ी खाण गए थे। और कित गए थे फिर, बताओ कोनी? खुशी, तेरे तै नू कही थी ना, घर का ध्यान राखिए, थमने तो काम था ना, काम गए होगे थम तो। ठेठ ताई खुला पड़ा है घर, बता, यो गेट खुला, भीतर खुला, कोई किमे काढ ले जा तो। बेबे, जीजा की तबीयत खराब हो गई थी, जीजा ने दिखाण गई थी मैं तो। तबीयत खराब हो गई थी? ओ, चक्कर आके पड़ गए थे ये तो। नू के हो गया था एकदम तै? के बेरा माँ, काल का कहूँ कोन था, तबीयत ठीक कोन लागदी। हाँ माँ, बताई थी रात नै, बीपी लो बतावै थे फिर। अरे तो मेरे ताई बता दे, तेरी तबीयत खराब थी तो मैं रुक जाता घर नै, तेरी माँ डिम्पल जाण दे। तो के बता दूं बाबू, थारा उड़ै भी जाणा जरूरी था। अरे तो के बात होगी फिर, ये छोरी नै क्यों ले गया गेली फिर? अरे तेरे यार दोस्त मर गए वे, पड़ोसी वड़ोसी ले जाए किसे नै। हाँ, पड़ोसी आड़ै आवां, इतणे मेरा जी लिकड़ ले रे। उड़ै पड़ गया था मैं तो चक्कर खा के। बाबू, इब भी थमने इसका करोड़ा ना दिखता के? जै या घर नै ना हो, एकला हो, तो के बेरा के बन जाए। या बात भी सही कहे बेटा। सदा ए छोटी सोच राखी बाबू। इसका शुक्र मानना चाहिए, के छोरी ठा के लेगी इसने, ना तो के बेरा के होता। अरे बाबू, थम कहा करो ना, छोरियां नै घर नै कैद राखो। इन्हें स्कूटी चलाणी आवे थी, घर का साधन था, तो लेगी ना ठा के, टेम पे दिखा लिया। ना, ठीक है बेटा, मैं तो न्यू ही पुराने जमाने की बात करूँ हूँ। अरे बाबू, फोन भी करे तो इतनी तावली तो आप भी ना आ सकां थे घर नै। कहे थे जीजा तो फोन कर दे घर आळां कने, वे लेके जांगे, मन्ने नाट दी। आज मेरी बेटी घर नै ना होती तो फिर के बात हो गई? कोई ना बाबू, इब सब किमे ठीक सै, नू माड़ा मन ना करो। बेटा, मन्ने माफ कर दिए। मौसा, हाथ क्यूं जोड़ो थम? मैंने तेरी बहुत सुनाई बेटा, मन्ने सोचा तो क्या तेरी छोरी पड़ी है। तो और आज देख। कोई बात नहीं, बेटी के नाते ही सुनाई थी तमने तो, मेरे आगे हाथ मत जोड़ो। स्याणी, मन्ने माफ कर दी तू भी। कोई बात कोनी। तेरे ताई मन्ने कही, बढ़िया ताई कही। तो फिर के हो गया? बाबू, बस फर्क यो था, आप प्यार तै समझाओ अपनी बेटी समझ के, तो या भी समझे। अर देख ले, आज बाबू प्यार तै बोल्या तो तू भी अच्छी ढाल बोली ना, स्यामी नहीं बोल्या करे बड्डा के। ठीक, आगे तै ना बोलूं। ठीक है मेरी लाडली, भगवान खुश रखे।